ए पतोहिया तनी पैसा वैसा होखे देवे तनी जाई महाकुंभ नहान कइले। बाबूजी इतना बड़का नहान करे जातनी आ कहीं पहले डुबकी में बही के कहीं औरी चल गेली तब का होई? देख पतोहिया हमार जतरा खराब मत कर। नहीं हम नहीं जा देब। रउआ टीवी नहीं देखनी का? देखनी खाली बंद टीवी। रउआ नहीं जानतनी कुंभ नहान में कितना लोग बिलाई ले मर गइल बा। हमू कुल नहीं जानतनी पैसा दे हम जातनी। ठीक बा बाबूजी रउआ जाई घर के तो सब हमरे नामे क के जाई। काहे रे? कहीं कुंभ के नहान में रउआ बिला गईनी आ वापस ना आईनी तो घर खेत तो सब सरकारी हो जाई। देख पतोहिया कुछ नहीं रउआ कुंभ नहान जाई। ठीक बा ली पैसा और करी साइन। कुंभ नहान के पहला डुबकी में तोर माई भाग जाइए कह के डुबकी लगाई। हम नहान करे का जातनी हमार घरवा खेतवा सब लिखवा ले हलस। ए चिल्होटन भाई बाड़ा हो। आवा तनी चमलोटन भाई। आवा मार दिया जल्दी। चला चमलोटन भाई पतोयस कोई के लगनी चूरा भुजा भुजवाए। चमलोटन भाई तू ना कुछ लला का? नहीं भाई चिवड़ा भूजे कहते पतोहिया कह 2 एकड़ और लिखा तब चिवड़ा भूजम यही से ना कहनी। कोनो बात होइले का पतोयसी? नहीं अरे पतोहिया हमार बड़ी समझदार ही है। चलो चला खाना बा रे? हां सुखा बा। नमक बुक दे हम खा ले। जाए आज मीठ लावा खाई जाई। पैसा रे रोज रोज आलू गोभी खाए वाली आज मीठ खाई। आज बड़ी खुशी के बात बा। कैसा रे नैहरे जइबे का? नहीं हो आज बाबूजी गई ना कुंभ के नहान करे। करे बाबूजी गइना कुंभ के नहान करे ते कछ बच खइबे कहूं बाबूजी के पाप लग जात बरे। बा कैसे उनके लगी हो हमनी खाई जाइते। आ जाना तोरा कौन खुशी के बात बा? बोल बाबूजी घरवा के तो सब हमनी के लिख के गई ना है। इतना बड़का मेला में कहीं बाबूजी बिला जात बरे। बात ना बिले हो तोहार बाप बड़ा होशियार बाड़न। चिल्होटन भाई बताओ पता नहीं को 100 साल बाद ही कुंभ के नहाने आइल बा। सही कहतला भाई वहाँ इतना लोग जुटल बा जे जगह ही कम पड़ जाता। जानो तोरो हम तो सोचत नहीं पहले गंगा नहाई आ कुंवारे में जितना पाप भइल सब धोआई। ए भाई एगो बात कोई नाराज ना होइबो? नाही मर्दवा बोला तू तो हमार बचपन के मित्र बाड़ा काहे तो असरी से बोला बोला बोला। देखो हमनी के कुंभ नहाए जाते ई तो बात सबके पता बा। उतना दूर गइले से बढ़िया भाई नहरिया में नहा ले जा केहू के पातो ना चली आ घरे जाके बोल देवे के कुंभ नहा के आ गइली की। का बात करत तोरो वहां नहाइले में बड़ी फर्क बा। वहां नहाइले तो पाप धोआई। देखो वहाँ सब पापी नहा ना अपन पाप धोआई आ धोआइल पाप बह के एक दूसरे के ऊपर जाई आ यहाँ हमनी के खाली नहा के अपन पाप बहा दिहल जाई। ठीक कहत तोरा चिल्होटन भाई निकाला कुर्ता पैजामा। अभी मजा आएगा ना भिड़। सीताराम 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 सीताराम।